एगो पत्नी कैसे कह तरीका ना भाव में कह तरीका कैसे हो कह तरीका आज की चलता डगारिया आज डगरिया रे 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 कि चलता डगा हारिया अरे पिरा जान पावरे कि चलता डगारिया पिरा जान पावरे अरे कि जोनियो ले दूर बा कि जोनियो ले दूर बा अरे बलमुआ के चलता डगारिया चलता डगारिया पिरा जान पावरे चलता डगारिया चलता डगारिया राजन पावरे जोनियो ले दूर बाबा लामवा के जोनियो ले दूर बाबा लामवा के गावरे जोनियो ले दूर बाबा लामवा के गावरे जोनियो ले दूर कहतरी काम क्रोध मोह लोभ काम क्रोध मोह लोभ इसे आते अगनी काम क्रोध मोह लोभ इसे आते अगनी कहतरी प्रेमवा के जननी नहीं प्रेमवा के जननी नहीं प्रेमवा के जननी नहीं ओ बहिन भावरे अरे कि प्रेमवा के जननी नहीं प्रेमवा के जननी नहीं ओ बहिन भावरे देखी हमारा नारायण भैया जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार यहाँ तक हमके पहुँचावे में इनकर बहुत सहयोग रहल बा भाई इनकर शुक्रिया अदा करतानी हाँ बार बार प्रणाम हाँ हाँ प्रेमवा के जननी नहीं प्रेमवा के जननी नहीं ओ बहिन भावरे अरे जोनियो ले दूर बा बोल
बलमुआ के हमारा पप्पू यादव जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार। बहुत बहुत पुरस्कार। हार्दिक अभिनंदन। कहे के कैसे बा चीत जाला अरे सुसारन पूरी जगत अरे भगती के भाव रे अरे कि जोनी ओले दूर बा अरे बलमुआ के गा अजुराया मां ए जोनी ओले दूर बा बलमुआ के गा